ॐ श्री शान्तनृसिंहस्तोत्रः नमस्ते वरदहस्ताय नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते लक्ष्मीहरद्वासाय शान्तनृसिंहाय नमो नमः नमस्ते वरदहस्ताय नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते लक्ष्मीहरद्वासाय शान्तं रसिंहाय नमो नमः नमस्ते वरदहस्ताय नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते लक्ष्मीहृद्वासाय शान्तं रसिंहाय नमो नमः नमस्ते वरदहस्ताय नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते लक्ष्मीहृद्वासाय शान्तं रसिंहाय नमो नमः नमस्ते वरदहस्ताय नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते लक्ष्मीहृद्वासाय शान्तनरसिंहाय नमो नमः नमस्ते वरदहस्ताय नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते लक्ष्मीहृद्वासाय शान्तनृसिंहाय नमो नमः नमस्ते वरदहस्ताय नमस्ते रुद्ररूपिणे ನಮಸ್ತೆ ಲಕ್ಷ್ಮೀ ಹರಿದ್ವಾ ಶಾಂತ ನರಸಿಂಹಾಯ ನಮೋ ನಮಃ ಈ ಶ್ಲೋಕವನ್ನು ನಿಷ್ಠೆಯಿಂದ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಬಾರಿ ಪಠಿಸಿದರೆ ನಿಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ನೆಲೆಸುವುದು ಮತ್ತು ಇಷ್ಟಾರ್ಥ ಕಾರ್ಯಗಳು ಸಿದ್ಧಿಗೊಳ್ಳುವವು ನರಸಿಂಹ ಸ್ವಾಮಿ ಕೃಪೆಯಿಂದ ಭವತು